प्रणाम नमस्कार, कैसन बानी लोगिन। तो आज हम लेके आइल बनी चिकन करी और एकरा साथे बहुत ही स्वादिष्ट नरम मुलायम चावल के रोटी के रेसिपी, जौन कि ठंडी के दिन में ई रेसिपी जौन बा चिकन करी और चावल के रोटी वो बिहार में बनावल जाला। तो चलिए लोगिन ई चटकेदार रेसिपी बनावल शुरू कइल जाओ। तो सबसे पहले चावल के आटा जौन बा ओकरा के लगावल जाई, आटा के सान लिये। तो ओ ला देखी लोगिन यहाँ पे कप से 2 कप पानी धइनी है गरम होके के, और पानी में उबाल आवे दिए। तो ये ला एकरा के ढक दिए ताकि जल्दी से उबाल आ जाए। तो देखी लोगिन पानी के ढक देले रहनी है, तो एमे उबाल आ चुकल बा। तब एमे बिल्कुल थोड़ा सा नमक डलाई, स्वाद अनुसार ना, बिल्कुल थोड़ा सा, और 1 चम्मच तेल डलाई। तेल या घी कुछ भी डाल सकत बानी लोगिन। एकरा के मिला लेहल जाई। देखी लो अब इहे में डाल दिए कप से 1 कप चावल के आटा। एकरा के अच्छा से मिलावल जाई। आँच के बंद कर देले बानी। देखी लो आटा के बढ़िया से पानी में जन गरम पानी रख उमें मिला ले बानी। ये देखी लोगिन। तब एकरा के ढक के एक ओरी रख दिए। तो आटा जब तक ले सेट होता तब तक ले चल लोगिन चिकन बना ले हो जाओ। तो चिकन बनावेला यहाँ पे देखी लोगिन चूल्हा पे कढ़ाई चढ़ा ले बानी, और कढ़ाई गर्म हो चुकल बा। तो एमे डालनी है सरसों के तेल, और वो तेल भी गर्म हो गई बा। तो यही में डाल देनी है थोड़ा सा जीरा और कुछ खड़ा गरम मसाला। ये सब के तेल में अच्छा से चटका लिए। देखी लो आँच के तेजे रखल जाई। यहाँ डाल देनी है 2 गो तेज पत्ता, कुछ हरा मिर्चा। लोग एकरा जगह पे सूखल मिर्चा भी डाल सकत बानी लोगिन, चाहे हरा सूखा दोनों मिर्चा डाल सकत बानी लोगिन। थोड़ा देर भून के अब यही में डाल देनी है प्याज। प्याज के तेल में अच्छा से मिलावल जाई, मिक्स कइल जाई फोरन के साथे। देखिए लोगिन तो प्याज के ज़्यादा नहीं के भुने के, एकरा के इतने ले गुलाबी कर लेवे के बाद। देखिए लोगिन तो प्याज जौन बा पूरा तरह से गुलाबी हो चुकल बा। अब इहमें डाल दिए चिकन। तो चिकन 1 किलो ले ले बनी, और एकरा के अच्छा से साफ़ कर ले बनी। देखी लो तो चिकन रोल गरम पानी चाहे हल्दी से भी साफ़ कर सकत बानी लोगिन। यहाँ पे हम गरम पानी में अच्छा से चिकन के साफ़ कर ले बनी। अब एकरा के प्याज में अच्छा से चलाते हुए मिला लेवल जाई। देखी लो बढ़िया से मिला ले बनी। तब यहाँ ढक्कन लगा के एकरा के 5 मिनट तक पकावल जाई। तो पूरा 5 मिनट हो गई बा। ये देखी लोगिन चिकन जौन बा तौन गुलाबी से उजर हो गई बा, वाइट। देखी लोगिन एकरा के बढ़िया से चला लेवल जाई। चिकन के बिना ढकले ही 4-5 मिनट ऐसे भी भूजल जाई, ऐसे ही बिना ढकले तेज आंच पर। देखी लो तो अब यहाँ डाल दिए कूटल आदि और लहसुन। रोगलो एकरा के पीस के भी डाल सकत बानी लोगिन। आदि लहसुन के चिकन में अच्छा से मिला लेवल जाई। देखी लो तो आदि लहसुन के चिकन में बढ़िया से मिला ले बनी। फिर से ढक्कन लगा के 5 मिनट और आदि लहसुन के साथे चिकन के पका ले बनी। ये देखी लोगिन एकरा के बढ़िया से चलावल जाई। तो चिकन जौन बा उ भुना गइल बाटे कुछ देर ले। एकर जौन पानी रहलक है उजर गइल बा, रोलो देख सकत बानी लोगिन। खाली तेले लौकता चिकन में, पानी जौन बा पूरा तरह से ख़त्म हो चुकल बा जर के। तो अब यहाँ डाल दिए आधा छोट चम्मच हल्दी पाउडर। देखी लो 1 छोट चम्मच तीखा वाला लाल मिर्च पाउडर है तितका। 1 छोट चम्मच कश्मीरी लाल मिर्च पाउडर है। 1 छोट चम्मच धनिया जीरा का पाउडर है, आधा चम्मच और ही डलाई 1.5 चम्मच। यहाँ डाल दिए स्वाद अनुसार नमक। एक सबके बढ़िया से चिकन में मिला ले हल जाई। देखी लो तो मसाला जौन बा उस सबके चिकन में बढ़िया से मिला ले बनी। अब यहाँ पे ढक्कन लगा के एकरा के मीडियम लो फ्लेम पर 10 मिनट तक पका ले हल जाई। पूरा 10 मिनट बाद ये देखी लोगिन चिकन जौन बा तो यहाँ तक पहुँचल बा। तो एकरा के बढ़िया से चला ले हल जाई। देखी लो चिकन जौन बा वो भुनाइल शुरू हो गई बा। देखी लो प्याज भी गलल शुरू हो गई बा। तो यहाँ फिर से ढक्कन लगा के एकरा के 5 मिनट तक और भूनल जाई। तो पूरा 5 मिनट हो चुकल बा। ये देखी लोगिन चिकन जौन बा तो भुजा रहल बा बढ़िया से। एकरा के फिर से बढ़िया से चला ले हल जाई। देखी लो चिकन के कलर जौन बा वो चेंज होखे लगल बा, बदले लगल बा। रोलो देख सकत बानी लो।
तो अब इन्हें डाल दिए 1 चम्मच चिकन मसाला चाहे मीट मसाला दोनों में कोनो डाल सकत बानी लोगिन। आ ई कसूरी मेथी है तो एकरा के थोड़ा सा मसल के डाल दिए, ऐसे चिकन के स्वाद जौन बा बहुत बढ़िया आवेला कसूरी मेथी से। चाहे सब्जी में डाली लोगिन चाहे चिकन में, बहुत शानदार ऐसे स्वाद बढ़ जाला चिकन के चाहे सब्जी के। तो ये दोनों के बढ़िया से चिकन में मिला ले हल जाई। आ बिल्कुल लो आँच पे धीमा आँच पे ढक के एकरा के 10 मिनट और ही पकावल जाई। देखी लो तो पूरा 10 मिनट हो गई बा। ये देखी लोगिन चिकन जौन बा एकदम बढ़िया से भुना गई बा। एकर कलर रो लोगिन देख सकत बानी लोगिन। तेल भी देखी लोगिन पूरा तरह से तेल छोड़ देले बा चिकन। आ बहुत बढ़िया लौकता देखी लोगिन। तो एकरा के लोग ऐसे भी खा सकत बानी लोगिन, लेकिन हम तरी वाला चिकन बनावतानी तो एमे थोड़ा सा गर्म पानी डालेम। लेकिन रवा लोग के नहीं खे पसंद तो पानी नत डालेम लोगिन। एकरा के ऐसे भी बहुत बढ़िया बहुत स्वादिष्ट लगी। तो यहाँ पे गर्म पानी 1 कप के लगभग डलनी है। देखी लो एकरा के अच्छा से मिला ले हल जाई। देखी लो तो गर्म पानी डाल के चिकन के बहुत बढ़िया से मिला ले बानी पानी के साथे। ये देखी लोगिन। अब का कइले कि यहाँ पे ढक्कन लगा के एकरा के 5 मिनट तक ले मीडियम फ्लेम पर पका ले हल जाई। ज़्यादा देर नहीं के पकावे के, काहे कि चिकन जौन बा वो भी बढ़िया से गल चुकल बा और भुजाई गइल बा। तो पूरा 5 मिनट बाद ये देखी लोगिन चिकन जौन बा वो बन के तैयारी हो चुकल बा। आँच के बंद कर देले बानी। देखी लो तो तरी वाला चिकन जौन बा वो बन के तैयारी बा। एकदम पूरा तरह से बिहारी तरीका से बनल बाटे, बिना कोनो टमाटर बिना कोनो एक्स्ट्रा मसाला वसाला के। तो चिकन बन के तैयारी बा। अब चली लोगिन चावल के रोटी बना ले हल जाए। तो चावल के रोटी बनावेला यहाँ पे जौन आटा के पानी में मिला के रखल रहनी ओकरा के बढ़िया से सान ले हल जाई गर्म पानी के ही मदद से। और उमें से थोड़ा सा आटा लेके लेकर लोई बना ले बनी। देखी लोगिन लोई बन गई बा। तब एकरा के थोड़ा सा सूखा आटा लगा के बेल ले हल जाई। बिल्कुल गेहूं के आटा के रोटी जौन बनेला वही तरह ये बनेला, बहुत आसान बा। अब एकरा के तवा पे डाल दिए एक तरफ से उलट ले हल जाई। देखी लोगिन अब ये दूसरों तरफ से हो गई बा। एकरा के एनहु से उलट के बढ़िया से फुला ले हल जाई। एगो कपड़ा से दबाते हुए हल्का हल्का चारों ओर से घुमा घुमा के दबावल जाई। देखी लोगिन बिल्कुल गेहूं के आटा के रोटी जैसे बनेला वैसे ही बनल बा। बिल्कुल वैसे ही फूल गई बा। देखी लोगिन तो चावल के आटा के रोटी बन के तैयारी बा। ऐसे ही सबके पका ले हल जाई। अब गरम गरम रोटी के मीट के साथे परोस दिए। देखी लोगिन काफ़ी नरम चावल के रोटी जौन बा वो बन के तैयारी भइल बा। रउआ लोगिन चाही तो एमे घी भी लगा सकतनी लोगिन। घी लगावला से एकर स्वाद जौन बा वो बहुत ज़्यादा बढ़ जाला। तो ऐसन के भोजपुरी रेसिपी देखेला हमारा चैनल के सब्सक्राइब करेम लोगिन। वीडियो पसंद आई तो लाइक करेम लोगिन, ज़्यादा से ज़्यादा शेयर करेम लोगिन। फिर मिलतनी एक और वीडियो के साथे, तब तक के लिए धन्यवाद।